अउ जइसे मरिस ना जरासंध हा, वइसने ओकर बेटा रहिस हे कोन? सहदेव। जरासंध के लड़का सहदेव? हाँ। अच्छा। वो दौड़त दौड़त आगे भगवान करा। अउ कहिस, कहे प्रभु। या, या प्रभु। पाप के तो अंत होगे, लेकिन अतेक बड़ राज ला कोन चलाही? या, या। त वो सहदेव ला उहाँ के राजा बना दिस। हाँ जी। हाँ, जतका झन का कथे जेल में बंद रहिस हे, सब्बो झन ला बाहिर निकालिस भगवान हा। अउ सुंदर नया नया कपड़ा पहिना के, अब पांडव घर के नेवता दे के ऐसी आज्ञा हे। वाह, वाह। एती बर जइसे पहुंचिस विजय प्राप्त करके, त द्रौपदी सुंदर थाली में आरती सजा के, वाह, अब आरती करे लगिस। हाँ। ओखर बाद में कान्हा कथे धर्मराज, अब तेंह नेवता दे के शुरू ला कर। या, या। हाँ, सबसे पहली पत्रिका काकर बर लिखिस? काकर बर भेजिस? ओखरे बर। हस्तिनापुर में कोन रथे? दुर्योधन। अच्छा, राजा दुर्योधन बर। हाँ, काबर बड़े भाई हे, चाहे कतको तपे हो, लेकिन पूछना हे काम होता। हाँ। अइसे कहिके सबसे पहली पत्रिका उही लिखिस। अउ जब पत्रिका पढ़िस ना, हाँ। त दुर्योधन कथे रे वाह। वाह। हाँ? 25 ठन गाह ला दे हंव, अउ जइसन यज्ञ मैं नइ करा सकत हंव, वइसन यज्ञ ले धर्मराज ह करात हे। अच्छा। मैं अतेक बड़े राजा, तेला कुकुर नइ सूंघत हे का? कुकुर त कुकुर, बिलई तक के नइ सूंघे हो, त पापी ला। बिलई दूध दही सूंघथे गा। एखर सेती, हाँ, सुंदर पत्रिका में भीष्म पितामह कर्ण दुशासन अश्वत्थामा भूरिश्रवा कृपाचार्य विदुर द्रोणा सबके नाम लिख करके एक ठो पत्रिका में भेजे लगिस। वाह, वाह। त भीष्म पितामह कहे, बेटा, हाँ। तोर भाई घर के यज्ञ त जाए बर परही। ये कलिंग, कलिंग, ये देश विदेश के राजा ला पत्रिका। या, या। यज्ञ के तैयारी शुरू करत हे बे। अच्छा। आज 16,000 सोने। पक्का हो जाही। 16,000 केला खंबा का। सजावत हवे रे। कौने समय में का माया ये दानव ला बनावन लागे भाई, भगवान कृष्ण जी कहन लागे भाई। हाँ, सबसे पहली कोन ला बुलाइस? मैं नाम के दानव। मैं नाम के दानव ला। हाँ, हाँ। कइसे? काबर? हो जतका मायावी से सजाही ना, माया से अपन, वतका कोनो नइ सजा सके। अच्छा। जइसे दीवाल ला दरवाजा, समझत हस ना? हाँ। दीवाल ला दरवाजा अउ दरवाजा ला दीवाल। उल्टा, उल्टा। उल्टा कहत हंव मैं नाम के दानव। हाँ, अउ जे मेर जला रंग पानी मारे, सुक्खा ठक ठक ले। हाँ। तेन हा कइसे दिखत रही? ओ कइसे दिखही? जेन हा सुक्खा हा गिल्ला दिखही अउ गिल्ला हा सुक्खा दिखही। जेकर ठक ठक ले दर्रा अंदर पानी भरे रही वो। हाँ गा। अच्छा। देख के जाबे तहूँ चल चूल्हा देबे झपा। सही बात हे, चश्मा लगाए लगही। हाँ, त वो समय चश्मा नइ लगावत रही राजा मन ह। रागी। हाँ। एकरे सेती पूरा यज्ञ के जगह सजाए बर बुलाई। यज्ञ के जगह सजे के शुरू होगे। 16,000 सोन के खंभा, हीरा मोती के झालर अउ 16,000 केकला के खंभा। वाह, वाह। किहिस कृष्ण हा, हाँ। जब तक यज्ञ शुरू रही, ते दिन ले पूरा तोर घी के दिया ह जलही। या, या। चारों तरफ घड़ा लगा दिस रागी, कच्चा घड़ा। हाँ। वो कच्चा घड़ा में शुद्ध गंगा जल पानी भर दिस। अच्छा। अब ब्राह्मण अउ मुनि में कोन कोन आवत हे बे? हाँ। कइसे? व्यास जी मुनि, दुर्वासा मुनि, 88,000 चेला धर के पहुंचत हे बे। अच्छा, वो क्रोधी मुनि घलो पहुंचत हे। तब कइसे? ब्राह्मण देवता मन बर अलग आसन, छत्री बर अलग, ब्राह्मण बर अलग, वैश्य बर अलग, शूद्र बर अलग। चारों झिन बर अलग-अलग लगा दे रहिथे। सब बर। अच्छा। हाँ, उसी समय में एड़ा दुर्योधन ह पहुंचत हे बे। वाह, सबो वाह। झन माई पिल्ला धर के हस्तिनापुर भर के पटोट रहे हो। या, या। चलो, पांडव घर यज्ञ हे, जाबो कहाथे। वो मन आए के तैयारी करत हे बे। अच्छा। एती बर यज्ञ के जगह में कतेक सुंदर घी के दिया ला जलाबे कहाथे। वाह, वाह, पूजा पाठ भाई। करबे, ब्राह्मण मन के चरण धोबे, चरण पखारबे, अइसे कहिके एक एक चीज ला बतावत हे बे। हाँ जी। रागी, पांचों भाई पांडव सब अपन तैयारी में लग गे हे बे। या, या। एती दुर्योधन आइस, त कहत हे परघात रानिस ओला, अब रहना कहाँ हे? हाँ। ए राजा हरस, त तोर बर महल थोड़ी ना तैयार रखही। हाँ जी। राजा अपन घर के हरस ना, लेकिन यज्ञ में आ हस, त जइसे सब सामान्य रही, वइसने तोरो बर रहे बर जगह। वाह, वाह। दुर्योधन कथे, मैं हस्तिनापुर के राजा कहात लागे हे, अउ कइसे तंबू में रहूं जी? हाँ ना। अइसे कहाथे, लेकिन ओ समय सबला समान नहीं रहना हे। गिरवर धारी मोहन मुरारी, बंसी के बजइया कन्हैया। गिरवर धारी मोहन मुरारी ना जी, बंसी के बजइया कन्हैया ना जी। यही प्रकार का बोलने लगे। गिरवर धारी मोहन। बंसी के बजइया कन्हैया ना जी, गिरवर धारी मोहन मुरारी ना जी। गिरवर धारी मोहन मुरारी ना जी, बंसी के बजइया कन्हैया ना जी। चाहे कतको बड़े राजा हो, सब झन ला यमुना के तीर तीर में जो लगा रहिस हे तंबू, हाँ। सब झन ला रुके बर जगह दे दिस। बड़े बड़े राजा बर पूरा तंबू लगा दे रहिस हे। हाँ गा, रागी, त शिशुपाल ह घला पहुंचिस। अच्छा, वो शिशुपाल घलो पहुंच गे दमघोष के बेटा। त ओखर बिना कइसे यज्ञ होही? अउ शिशुपाल ह पहुंचिस। हे। दुर्योधन अउ शिशुपाल एके ठन कुरिया म खुसर गे। हाँ। अउ खुसरिस तहन गोठियावत हे। कइसे? जइसे हमर ह कथे महिला मन के, हमर मन के आदत मिलत हे दाई। हाँ भाई। अइसे नहीं कहत हंव, हमन गोठियाथन कि वो, अइसे गोठियाथन नहीं। आई फलानी अइसे होइस, ढेकानी अइसे होइस। भाई, अइसने ढंग के शिशुपाल अउ दुर्योधन भीतरी में खुसर के पांडव के बारे में चुगली करत हे। या, या। त कृष्ण भैया बलराम अउ धर्मराज तीनों झन तंबू के भ्रमण करते हुए आवत रहा। वाह, वाह। कतेक सुंदर। कृष्ण हा गोठियावत रहा त मुलाकात करे बर गिस। वाह, वाह। लेकिन बलराम हा कथे, भाई, अभीच मौका हेवे, इहिचे कर काम ला कर दव, का कथे, काकर शिशुपाल के नहीं। कोन कथे? बलराम हा। अच्छा। लेकिन नहीं, अइसे कहि के बड़ा सुंदर वहां से सबसे मुलाकात करते हुए निकलिस भगवान हा। वाह, वाह। लेकिन इधर सब बर आसन बिछात हे बे। अच्छा। बइठत हे बे ना, धीरे धीरे सब आवे का। बोले भाई। बैठो, बैठो दाई, कइसे मजा कर मोरे गा, मोरे देवा। जब बोले भैया, जब बोले दीदी, तब कइसे मजा कर बोले दीदी, जब बोले गा, जब आए प्रकार बोले जी, जब बोले गा। कन्हैया हा किहिस जतका झन ब्राह्मण आवत ना, तेमन ला अलग बइठार, हाँ। क्षत्रिय ला अलग बइठार, अउ शूद्र ला अलग, वैश्य ला अलग। या, सबो या। झन बइठत हे बे। हे। एती बर यज्ञ के शुरू हा, का कथे सब तैयारी हा होवत हे बे। कतेक सुंदर 16,000 केला के खंभा, अउ 16,000 केला के खंभा हीरा मोती के झालर। अच्छा, अतना कन लगे हे वहाँ। हाँ गा। हाँ, जब पूरा यज्ञ के जगह ला सजा डरिस ना, हाँ। तेती मय नाम के दानव ह घलो अपन कार्य पूरा कर डरिस। या, या। जैसे अपन कार्य पूरा कर डरिस, ओकर बाद में ए डहन दुर्योधन कथे, एकर घूम घुमा के आथव यज्ञ के जगह ला कहाथे। वाह, वाह। हाँ, वो निकलिस अपन तंबू ले बाहिर। हाँ। अउ चारों मुड़ा ल देखत जावत हे बे। अच्छा। हाँ, त ओकर आँखी पटपटा गे काकर, दुर्योधन के। हाँ। अरे वाह। हाँ, अब तक तो चीज ल देख नहीं हो कहाथे, त कैसे सजा डारे हे दुर्योधन ह कहाथे। हाँ। धर्मराज ह ऐसे देखत, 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 देखत कतना हन चलिस। हाँ। जे मेर मय नाम के दानव ह बना रहय, ऐसे जगह बना रहय, जेम झपाही तेने कोनो उभर के नहीं आही। वाह, वाह। दुर्योधन ह पानी डहन जावत रहय। हाँ। पानी डहन जावत रहय सुक्खा ल छोड़ के, तब भीम ल चेता दे रहिस हे बे, देखबे रे भाई, कोनो जाके झन गिरय, बताय बर खड़े रह। हाँ, एकर खड़े रहते बिल्कुल देखत रह। त दुर्योधन पानी डहन जावत रहय सुक्खा ल छोड़ के दाई। हाँ। त दुर्योधन ल कथे भीम ह भाई, हाँ ते भाई। जावत हस ते पानी हरे, हमें खड़े हों तेन ह सुक्खा हरे। वाह, वाह। तैं ही सुक्खा डहन आ जाबे। दुर्योधन कथे कस रे कपटी। हाँ। मोर प्रति तोर कपटी नहीं छूटे हे का रे? ऐसे कथे, त भीम कथे चिल्ला मत, झपाक मारबे जा मर जा कथे। अच्छा। ऐसे किहिस, तहन भीम के बात तो सुनिस, त दुर्योधन रटपीट, रटपीट, सुक्खा म जात हंव कहिके। वाह, वाह। झरंग ले पानी में। भैया। झरंग ले पानी में। अरे भाई। देखे द्रौपदी का। भैया। गजब झरंग ले पानी में। हाँ जी। त भीम कथे, "सही में अंधरा हे का रे?" या, या। त ओकर जी ह अउ बग्गा गे। अउ जब पानी में तौरत रहय, त द्रौपदी अपन सखी सहेली संग में ऊपर में बइठे रहय, त देख के कथे, "या।" हाँ। इही चलत कथे, आँखी रहि के अंधरा, अंधा के बेटा अंधा, पानी भी नजर नहीं आ रहा है। द्रौपदी देख के हाँस दिस वो। अच्छा, द्रौपदी ताली पीट के खलखला के हाँस। या, या। त दुर्योधन के नेत्र लाल हो गे। दुर्योधन कहिस, "हँस ले द्रौपदी, हँस ले। हँस ले। अगर ये अपमान के बदला ना लों, या, या। त फेर तो दुर्योधन कहाना छोड़ दे।" हाँ जी। भीम कथे, "पहिली पानी ले बाहिर निकल।" निकल पहिली। ऐसे कहिके तब पानी ले बाहिर निकालिस। वाह, वाह। सुक्खा कपड़ा पहिनाइस ओला, अउ सुक्खा कपड़ा पहिना के बने आसन में दे के बइठारबो कहाय। वाह, वाह। त वो दरवाजा डहन जाय बर, त दरवाजा ल छोड़ के दीवाल में झपावत रहय। दरवाजा ल छोड़ के दीवाल में झपा गे। हाँ, दरवाजा बरत हे बे, त दरवाजा ल छोड़ के दीवाल में घलो झपावत रहय। या, या। अउ जब दीवाल में जात रहिस त अर्जुन कथे, "भाई, हाँ। मैं खड़े हों ते दरवाजा हरे, ते जात हस ते दीवाल हरे।" वाह, वाह। दुर्योधन कथे, "एक झन ह वइसने कहिके पानी में झपवा दिस, अब तोर का विचार हे, तहूँ पूरा कर ले," कथे। अच्छा। अउ जइसे जाके, अउ भीतरी में खुसरा, हाँ। अइसे मुड़ी ल अइसे, अच्छा, मुड़ी ल अइसे खुसेरिस ना, हाँ। जब दीवाल में लागिस ना, बइठे गा, कइसे गा? देखा ना लागे भैया जी, माथा ला धर के बइठा ना लागे भाई। कइसे मजा के देखा ना लागे भैया जी, माथा ला धर के बइठा ना लागे भाई। जइसे आसन में बइठारिस दुर्योधन। हाँ। त धर्मराज कथे, "भाई, कइसे अकेला आ हस? माता गंधारी अउ पिता धृतराष्ट्र कइसे नइ आय?" कइसे नइ आय दाई ददा मन, हाँ। त दुर्योधन के पारा ह चढ़े रहय। बाबा। दुर्योधन कथे, "धर्मराज, हाँ। मैं सबके सेती आके बइठे हों, तोला नइ दिखत हे का?" कथे। त बाजू म कान्हा बइठे रहय, अब वो तो जान डरिस। हाँ। त कन्हैया कथे, "धर्मराज, तहूँ नइ समझस गा?" हाँ गा। लाय हे बिचारा हस्तिनापुर ले, गर्मिया गे हे, थोकन ठंडा वंडा ला के दे दे ओला। हाँ, थोड़ा ठंडा वंडा, थोड़ा अत्तर वत्तर छींच दे। अइसे कहिके कन्हैया अउ चिढ़ावत बोला दुर्योधन ला। वाह, वाह। त दुर्योधन ह जब देखिस कान्हा डहर ला ना, त कान्हा कथे, "जल्दी दे दे दुर्योधन ला।" वाह, वाह। त धर्मराज ह समझ गे, अपन पूरा खजाना के चाबी निकालिस, अउ खजाना के चाबी निकाल के, अउ दे दिस दुर्योधन के हाथ। पूरा खजाना काबिल दे दिस वो। हाँ गा। वाह, वाह। दिस भाई, ये तोरे घर के आगे, तोला जइसे धन लुटाना हे, तैं लुटा। अइसे कहिके, ये तिबार कृष्ण कन्हैया ह जान डरिस कि दुर्योधन ह जरूर एकर यज्ञ ला नुकसान करे बर सोचे हेबे। सही बात हे, नुकसान करही। दुर्योधन जतका अपन भाई बंधु लेगे रहय, सब्बो ला खजाना में बइठार दिस। 100 भाई बइठार दिस पूरा। अउ कइसे चेतावत हे? एक मांगही ना, तेला दू ठन देबे, दू ठन के चार ठन, चार ठन के आठ ठन, आठ ठन के 16 ठन। 16 के 32। अउ ओतका ऊपर ह नइ आवय मोला। 16 तक के सीमित हों मैं ह। हाँ। अब ऊपर तो बाढ़बेच करही। अइसे कहिके अइसे धन लुटाना कि पांचों भाई पांडव के यज्ञ सफल मत होवय। या, या भाई। लेकिन जेकर संग में तीनों लोक मालिक परम पिता परमात्मा हे, ओकर ला हाथ ले कोनो नइ डिगा सके मोर भाई। वाह, वाह। मोर बंसी बजइया काली नाम के रखइया, मोहन माला बदल कहला। चलन लागे मोर भाई। मोर बंसी बजइया काली नाम के रखइया, मोहन माला बदन काला, चलन लागे मोर भाई। तो देखन लागे भाई। दे हाथे जोड़े बिनती करा दिया। मोर भाई, कइसे मजा के बोल गा मोर भाई, अब यही प्रकार बोल गा। अब अतका झन ला तो बइठार दिस। हाँ। बइठारे के बाद में अब यज्ञ बर ब्राह्मण मन अइसे बे, कतेक सुंदर वहाँ पूरा ब्राह्मण सकला गे। दुर्वासा मुनि, व्यास देव मुनि, वेद व्यास जी अउ देव ऋषि नारद सब पूरा झन सकला गे। या, या भाई। कृष्ण कन्हैया सुंदर आसन में बइठे। वाह, वाह। भीष्म पितामह, कर्ण, दुशासन, अश्वत्थामा, भूरिश्रवा, कृपाचार्य, विदुर। हाँ। वो झन बइठे। हाँ, दोनों हाथ जोड़ के कन्हैया पांचों भाई पांडव सब किहिस कि यज्ञ के मंत्र ला शुरू करे जाए। हाँ। तो कृष्ण किहिस यज्ञ शुरू करे के पहिली, पहिली जो आए हवे बुजुर्ग, ओकर पहिली पूजा हो जाए। अच्छा। धर्मराज ह कतेक सुंदर पूजा के थाली सजा के, वाह, वाह। काकर करा किहिस, भीष्म पितामह करा। अच्छा। जइसे भीष्म पितामह के पूजा करल धरत रहय, तइसने भीष्म पितामह कथे, नहीं। हाँ। बेटा, अतेक बड़ परम पिता परमात्मा बइठे, ओकर पूजा ला कर। हाँ जी। त थाली ल धरे धरे कन्हैया करा गिस, कोन ह? वाह, वाह। धर्मराज ह। अउ जइसे पूजा ल करहूँ कहय, वइसने से शिशपाल ह उठ के खड़ा हो गे। काबर? शिशपाल ह कथे, वाह रे, बिलवा दही चोट्टा कहीं के, तोला शरम नइ लागे रे, अपन पूजा करवाथस कहत। अच्छा। कोन ला? कृष्ण ला। कृष्ण ला गारी देत हे वो। कोन ह? शिशपाल ह। अच्छा। हाँ, अतेक बड़े, बड़े बड़े मन बइठे हे भाई, तेकर पूजा होना चाहिए। त तें एक साधारण बिलवा दही चोट्टा, गली गली में दही में, का कथे, सहेली मन ला छेड़त रथस, अउ तैं अपन पूजा करवाथस। अइसे कहिके कृष्ण कन्हैया ला गारी दे शुरू कर। वाह, वाह। जब कन्हैया ला गारी देवय ना, त भीम कथे, एला काय कीरा काट दे हे, अपने अपन कइसे गारी देवत भगवान? हाँ भाई। अउ जब उठिस ना अपन आसन ले भीम ह, ये कइसे कान्हा ल गारी देवत कहिके, कन्हैया कथे, "बइठ, बइठ, बइठ, बइठ।" हाँ। अभी ओकर समय नइ होय। बइठार दिस, भैया बलराम ह उठिस, अच्छा। वहू ल बइठार दिस। वहू ल बइठार दिस। सबो झन ल बइठारत गिस। अच्छा, अइसे बइठारत गिस। वइसने, वइसने धीरे धीरे अइसे गाली दिस। हाँ। शिशपाल के 101 गाली माफ रहिस। शिशपाल बर 101 गाली माफ रहय। हव गा? जइसे 101 गाली से ऊपर होय। या, या। कृष्ण किहिस, शिशपाल, अगर तें एक शब्द आगे बढ़ाय, तो पता नहीं तोर काय होही। वाह, वाह। शिशपाल ह कथे, "अरे बिलवा, हाँ। तें हमला का मार सकबे रे? अच्छा। मार के देख तोर में ताकत हे का?" हाँ जी। भगवान ला बतावत हे। कृष्ण कन्हैया के आँखी ले लेइस, बुलाइस अपन चक्र सुदर्शन। या, या। हाँ, बुला के, हाँ, का चक्र सुदर्शन ला। या मन लागे भैया। सुदर्शन ला कृष्ण ह छोड़िस, पांच भांवर घूमिस, अउ जाके शिशुपाल के गला ला काटिस। जइसे शिशुपाल के गला ह कटे, वइसे पूरा यज्ञ में हाहाकार मच गे। हाँ जी। दुर्योधन कहे, किसी को बुला करके अपमान करना अच्छी बात नहीं है। वाह, वाह। त भीष्म पितामह कथे, कस रे दुर्योधन, हाँ। अतेक बड़े भगवान ला गारी देवत हे, लेकिन ओकर जो भाव हे, वो कृष्ण जइसे कोई नहीं। वो समझदारी से काम लिस हे, ज्यादा ऊपर सर ले हो जाथे ना, या, या। सजा दे बर पड़थे। हाँ। अउ यज्ञ होवत हे बेटा, शांति बना के रख ले। वाह, वाह। सिया रामा भजन कर प्राणी। तोर दो दिन के जिनगानी जी, सिया राम भजन करो, सिया राम भजन करो प्राणी गा, तोर दो दिन के जिनगानी गा। तोर दो दिन के जिनगानी जी, तोर दो दिन के जिनगानी गा, तोर दो दिन के जिनगानी जी, तोर दो दिन के जिनगानी, तोर दो दिन के जिनगानी जी, तोर दो दिन के जिनगानी गा, तोर दो दिन के जिनगानी जी, तोर दो दिन के जिनगानी। सिया राम भजन कर प्राणी गा, तोर दो दिन के जिनगानी। सिया राम भजन करो, सिया राम भजन करो प्राणी गा, तोर दो दिन के जिनगानी। सिया राम भजन भजन करो प्राणी गा, तोर दो दिन के जिनगानी जी, सिया राम भजन करो, सिया राम भजन करो प्राणी गा, तोर दो दिन के जिनगानी जी, सिया राम भजन करो। जइसे शिशुपाल के वध होइस, हाँ। फिर धर्मराज कृष्ण के पूजा करिस। कृष्ण पूजा होए के बाद में अब यज्ञ हवन चालू हो गे। ब्राह्मण मन अपन मंत्र उच्चारण करिस। वाह, वाह। जइसे मंत्र उच्चारण करिस, हाँ। ओकर बाद में कहे, यज्ञ तो होवत हे, डान मंत्र उच्चारण होवत हे, मंत्र उच्चारण होए के बाद में ब्राह्मण भोजन खिलाए जाए। वाह, वाह। जतका झन ब्राह्मण आ रहा हे, सबसे पहली भोजन उही मन ला दिस। त जइसे लाइन से बइठारे हे, त ओकर जूठा पतरी उठाए के काम भगवान के रहा हे। भगवान हा जूठा पतरी ल उठाए वो। तब कइसे? आजकल के लइका ल कबे, अरे नहीं भाई, कहाँ हमन जूठा पतरी उठाबो, अइसे कहि देथे। फुल पैंट सना जाही। लेकिन ये परम सेवा हे कि अगर कोई भोजन खिला रहे हे तो वहाँ जूठा पतरी उठा के सेवा प्रदान करें। वाह। एकरे सेती भगवान सब्बो झन के जूठा पतरी उठाए के काम रहा हे ओकर। हाँ। अउ जतका भी ब्राह्मण भोजन होइस, धर्मराज के घर में तीन ठन घंटी बंधाय रिहिस हे यज्ञ सफल होए बर। अच्छा, वो जो यज्ञ सफल होए बर तीन घंटी बंधाय रिहिस हे। लेकिन खा के उठ गे, तभो ले घंटी बाजबे नहीं करिस। ब्राह्मण मन खा के उठ गे, तभो ले बाजबे नहीं करत वो घंटी ह। नहीं, त कन्हैया कथे धर्मराज, हाँ। ये दे गड़बड़िया सन लागत रे। अरे गड़बड़िया सन लागत रे। ये दे घंटी ह बाजत नहीं हे। ये कोने ला तैं हा भुलाए। अरे कोने ला तैं हा। कुछ ना कुछ गड़बड़ हेबे। हाँ। तभे तो घंटी बाजत नहीं हे धर्मराज। सही सही बता, कोन ला नेवता दे बर भुलाए हस? हाँ जी। धर्मराज कथे कन्हैया, मैं सबो झन ला बुलाए हंव गा। हाँ। त कन्हैया कथे नहीं, मोर असली भक्त, परम भक्त सुपल भगत ला भुला गे हेबे। सुपल भगत ला भुला गे हे। सुपल भगत। वो भगवान के परम भक्त हे वो। जब तक नहीं आही, तोर यज्ञ में भोजन नहीं खाही, घंटी बाजबे नहीं करे। या, या। कोन जाही? हाँ। भीम कथे, मिही छत दिखत हंव कथे जाए बर। अइसे कहाथे भीम हा। हाँ। खड़ा हो गे। अब भीम हा गिस कहाँ काशी नगरी। कोन ला? सुपल भगत ला लाए बर। या, या। वो डहान सुपल भगत हा जान डरिस कि भीम आवत मोला लेगे बर, अइसे कहिके, काबर भगवान हा भेजे हे, अइसे कहिके अपन रूप ला, अच्छा रूप ला, हाँ। कोढ़ी के रूप बना के बइठे रहा। कोढ़ी के रूप बना लिस, अच्छा रूप ला छोड़ के वहाँ। कीरा हा बिलबिलावत रहे। या, या। अउ पीप हा बोहावत रहिस हे दाई। वाह, वाह। देख भगवान के सन लीला हे। हो। अब भीम हा गिस कहाँ? काशी नगर में। हाँ। उही करा बइठे रहे, कोन हा? सुपल भगत। लजा के कहाथे, बबा। हाँ बबा। सुपल भगत के घर कोन मेर हे गा? अच्छा। त सुपल भगत कथे, काबर बेटा? वाह, अतेक बड़े यज्ञ कराथे धर्मराज, ओकरे बिना यज्ञ ह माड़े में, ओला लेगे बर आए हे बो। या, या। त सुपल भगत कथे, हाथी घोड़ा नइ दिखत बेटा, कामा लेगबे? हाँ जी। त भीम कथे, अब अतेक बड़ हाथी खड़े हे, त हाथी घोड़ा का सवाल हे कथे। अच्छा। अपन खांध में बइठार के लेगहूँ ओला। हाँ। अइसे? त मिही त सुपल भगत। वाह, वाह। अइसे कहिके किहिस। त भीम कथे, सुपल भगत, ए ददा, तोला घिनावत देख जतेंव डोकरा। देख, ओतेक दे ले कहात रहिसे, मैं अपन खांध में बइठार के लेगहूँ। या, या। जब ओकर स्थिति ल देखिस त, कीरा बोहावत हे, पीप ह बोहावत हे, अइसे कहिके, त तोला घिनावत देख जतेंव डोकरा कहात हे। ओ भगवान के परम भक्त हे, तभो ले चल ना, बोल डरे हों, तेला निभाय ल पड़ही। हाँ जी। अइसे कहिके उठाइस सुपल भगत ला, अउ उठा के अपन खांध में बइठारिस। डेरी खांध में बइठार दिस। हाँ गा। अब वही डहन घुंच के बइठबे, डहन झालवा दिया बे कथे। हे ना। ए, तबो ह तोर ह का कथे, मोरे छबड़ा जही कथे ले। वाह, वाह। लेकिन वो जतका छबड़ाही ना, वतका भीम बर फायदा हे, ओला नइ जानत बिचारा। वाह, वाह। कइसे? हाँ। चलत हाबे भाई। सुपल भगत भैया। अइसे ये दया दे। अब जावत हे, अब अइसे खांध में धरे हे बे। अब बोहावत हे एक साइड पूरा ओकरो में। हाँ जी। त कथे, बेटा, ये खांध ह पिरा गिस होही रे। हाँ। ये खांध में पलटा ले बेटा, ये खांध में। या, या। भीम ह कथे, मोर दिमाग खराब मत करते हो। एक तो एक डहन पूरा फदक गे हे बे। अउ दूसरा डहन ला कोनो फदकाय के कोशिश करबे त उतार दूहूँ कथे। वो एक डहन छबड़ाय रहा हे। अइसे कहाथे। हाँ। देखइया नइ कही गाँव वाले मन ह, देख तो दोनों झन ला कोन बीमारी हो गे कहिके। या, या। चुपचाप बइठे रहा कथे। लेकिन ओखरे फायदा बर कहत रहिस हे। वाह, वाह। करना, त कथे, "ये दे मेर तरिया हे, मैं धो के आवत हँव। अइसने धर के तोला थोड़ी ना लेगहूँ," कहा। हाँ ना। एक ठन झाड़ के नीचे में बइठार दिस। हाँ, बइठारे के बाद में तरिया में गिस भीम हा। है। भीम कथे, "देख ना, पूरा छबड़ा दे हे," कहा। अब पूरा धोवत तरिया में जाके। वाह, वाह। रगड़, रगड़। ए, धो। रगड़, रगड़ के। धोवना लागे भाई। ये धोवना लागे भाई। धोवना लागे, ये धोवना लागे भाई। रगड़, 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 धोवना लागे भाई। धोवना लागे भाई। अइसे धोवत रगड़ रगड़ के ऐंठ ऐंठ के, त वो तो एकदम लोहा असन हो गे रहा। एक साइड ह बज्र के समान। ओकर ढेरी शरीर ह पूरा वज्र के समान होवा गे। भीम कथे, "कइसे एकदम कड़क कड़क हो गे हे एक साइड ह?" कथे। हाँ भाई। अरे फेविकॉल थोड़ी ना तेमे चिपक गे हे, कड़क कड़क होही। हाँ, ये तो प्रभु के वरदान दे हुए हे। हाँ, ओती घावत ले, ए डहर सुपल भगत अपन मुनि के रूप में बइठे रहा हे। कोढ़ी के रूप ला हटा दिस। तब भीम कथे, "बाबा।" हाँ, बाबा। ये देख, फेर कते डहर रेंग दिस ए हा कथे। कइसे? अरे मिही तो हरँव मोर बाप। वाह, वाह। एकरे सेती मैं तोला केहे हँव कि तैं हा ये खांध हा पिरा गिस होही। या, या। ये खांध में पलटा रे ले बेटा। अइसे कहिके, लेकिन मोर बात ला नइ मानेस ते। वाह, वाह। अगर तोर डेरी हाथ में अगर कोई भी तलवार उठा के मार दिही तो दो टुकड़ा होके गिर जाही। अच्छा। त भीम कथे, "बाबा, ते पहिली बता रते।" या, या। त मोर खांध में बइठारे के पहिली तोर शरीर के सब्बो ल मोर में चिपक डरे। वाह, वाह। त जतका तोर भाग में रिहिस, वतका मिल गे तोला। हाँ। है नहीं? अउ सुपल भगत ला धर के चलत हावे मोर भाई। या, या। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, जादू लगे कन्हैया। तोर बिना बंसी नहीं बाजा, तोर बिना मुरली नहीं बाजा। वृंदावन बीना बिहारी आज। सिया राम हो राधे श्यामा, जय बोलो वृंदावन बीना बिहारी भाई। सिया राम हो राधे श्यामा। कई प्रकार ये दे कान्हा जब लागे भारी, सिया राम हो राधे श्यामा। ये घाघरा कैसे जब कान्हा ये दे बोले भाई, सिया राम हो राधे श्यामा। जय बोलो वृंदावन बीना बिहारी भाई, सिया राम हो राधे श्यामा। जय बोलो वृंदावन बीना बिहारी भाई, सिया राम हो राधे श्यामा। जइसे सुपल भगत ला लानिस। हाँ जी। द्रौपदी सुंदर पानी पीढ़ा लगाइस अउ 56 प्रकार के थाली तैयार करिस। या, या। जब 56 प्रकार के थाली तैयार करिस ना, त सुपल भगत कथे, हाँ। 56 ठन कटोरी हे अउ 56 प्रकार के भोजन हे। हाँ। त कतेक बेर ले चिख चिख के खाहूँ। या, या। अइसे कहिके सब कटोरी ल एकमई सान दिस उही में। सब 56 प्रकार के ल एकमई सान दिस वो। सान दिस। अउ जब सान के खाइस ना, हाँ। तब पहिली कौरा खाइस। पहिली कौरा खाए के बाद में पहिली घंटी बाजिस ठन ले। या, या। अउ दूसरा कौरा उठाइस त दूसरा बाजिस ठन ले। हाँ। अउ तीसरा बेर द्रौपदी ह नहकत रहय उही डहर ले। अच्छा। त द्रौपदी देख के कथे, "आई, आई, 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 देखा।" हाँ। 56 प्रकार के सजा के दे हँव, अबे डोकरा ल देखत हस, सबो ल गदर बदर सान डरे हे का? हाँ ना। अइसे कहिके त द्रौपदी अपन मन में किहिस ए बात ला। मन में किहिस। मन में किहिस। अउ जब मन में किहिस ना, त वो समझ गे। अउ समझिस तहन तीसरा कौरा ल धरे रहय, अतका दूरिहा गे रहय। अब तीसरा कौरा ल द्रौपदी के बात सुनिस तहन, ये दे थारी माड़ा। थारी मड़ा दिस कौरा ला। हाँ। रेंगत रहय त एक ठन घंटी फेर बाज गे। अच्छा। बाजे बर त कइसे कथे कृष्ण ह, धर्मराज, कइसे एक ठन बाजिस नहीं हे दादा? हाँ, देख तो कुछ गड़बड़ हो गे का? ब्रेक हो गे हे। जइसे आके देखिस ना, त सुपल भगत उठ के रेंगत रहय। हे। त कथे, "महाराज, हमर से का गलती हो गे?" हाँ, त सुपल भगत कथे, "जाके तोर घर के नारी ल पूछ।" हाँ। त ओला पहिली लान के बइठारिस। तब जाके द्रौपदी ल कथे, "कस वो द्रौपदी, हे। का कहेस ते हवा?" त द्रौपदी कथे, "काहीं नइ कहेंव दई।" हाँ। "अई, फुसुर फुसुर तो कहे, का जानही बेंदरा हे अदरक के स्वाद लगे हे।" अच्छा। अई गे, अतका तो बात हे। त धर्मराज कथे, "ते नइ जानस भगवान के परम भक्त सुपल भगत।" वाह, वाह। अइसे कहिके दोनों हाथ पाँव जोड़िन, अउ माफी मांग के, अउ सुंदर जइसे तीसरा कौरा खाइस, तीसरा घंटी बाजिस हे दई। अच्छा। अउ धर्मराज के यज्ञ सफल हो गे। वाह, वाह। चारों तरफ ले जय जयकार के गूंज उड़े लगिस। या, या। जय होवय बेटा। भैया की। जय होवय बेटा। कहन लागे भाई। बेटा कहन लागे भैया की। जय होवय कइसे कहन लागे भाई। जय प्रकार जयकार होवय भैया की। जौन समय में बोलन लागे भाई। कते सुंदर जय जयकार के आवाज गूंजे लगिस। वाह, वाह। कृष्ण विजय शंख उठा के फूंकिस, चारों कोना में दान देना शुरू हो गे। अइसे दक्षिणा उठाय लगिस अउ ब्राह्मण मन ला अइसे दान दे लगिस धर्मराज कि वहाँ सबके आशीर्वाद मिले के शुरू हो गे। वाह, वाह। तो भैया सुंदर कृष्ण जी के आरती ल उतारिन बइठार के, अउ सत सत नमन करिन। वाह, वाह। कृष्ण के। अउ किहिस, कहे, "हे कान्हा, ते जब तक हमर साथ में हे बस, हमला कोई बात की चिंता नहीं।" या, या। तैं तो मुरली बजइया, करिया रे माधव के लाल, करिया गा तैं बंसी बजइया। तैं तो मुरली बजइया, करिया रे माधव के लाल, करिया जी तैं बंसी बजइया। बंसी बजइया, करिया रे माधव के लाल, करिया रे तैं बंसी बजइया। तैं तो मुरली बजइया, करिया रे माधव के लाल, करिया जी तैं बंसी बजइया। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोलो आदि शक्ति भवानी की जय। प्रेम से बोलो गिरधर गोपाल की जय। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो। राधा रमण हरि गोविंद। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। इही करा हमर महाभारत कथा ला समापन करत हन। अउ काली बर अउ आप मन ह श्रद्धा भक्ति के साथ में मंच में सादर आमंत्रित रहू। हाँ भाई। कुछु गाय बजाय में गलती होही, एला क्षमा करहू, एकरे साथ मोला आशीर्वाद दे के विदा करहू। तो प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। बोल वृंदावन बिहारी लाल की, बोल सरस्वती मैया की, बोल दुर्गा मैया की, बोल बजरंग बली की, बोल शंकर भगवान की। धर्म की जय, अधर्म का, प्राणियों में वित्त का, वित्त का, हर हर महादेव की।